ठीक सै, फोन पर पूछ लूंगा। नहीं, मेरे मामा पै दुआ दिए। एक बार बाहर तै पीसे ले ल्यां, किमे बिना काम का स्यान हो बेटा, और तो के बात सै। मेरे मामा होरां के स्यान सै, बात में भी थोड़े गैल गए थे, जमा ए कंजूस पड़े हैं। ए गाडण जोगा, तभी तेरे बाबू बरगा ए सै, वो भी उन्हां ने दिए जा सै, बात में थोड़े गैल गए सै। और के माँ, ठीक कहवैं मेरे बाबू, घर तै चाल्ले नहीं जित नू बोले, म्हारा गाम का डीजे बाजणा चाहिए, डीजे के भी पूरे कोन करगे। ओहो। या भी ठंडी होगी वे जमा ए। बालक भी बेरा नी कड़े जा रहे हैं। अब छोरा तै कहा था, अरे हुक्का ठा ल्या, हुक्का ठा ल्या। घेर में धर राख्या सै, ओड़ै बता के काम आवै सै। या छतरी कुकर खुलेगी, ले तो आया। गर्मी बहुत होगी आजकल, इसा टेक्निकल जमाना है क्या? हैं? समधी का फोन। राम राम चौधरी साहब। राम राम जी, और ठीक हो? हाँ, ठीक है चौधरी साहब, आप सुनाओ। बस बढ़िया है। बहुत सालां बाद फोन करया तन्नै तो, मैं तो याद कर कर जमा नू करा, चौधरी साहब नै कह दियो, कुआं कर लेगा बात। मैं तो कोनी के मिला ना पाया, आप मिला लो और आप के दूर थे। अरे मन्नै तो, मैं बताऊं चौधरी साहब, यो बालकां नै इसा फोन ल्याके दे दिया, इसका हिसाब भी नहीं आंदा। और के इसका नू नू आंगली ही मारी जो, आंगली ही मारी जो, दाब्बा के में और किते बाजे है। तीन चार बार घंटी मारी। अच्छा। उलझ रहे थे आप। के उलझ रहा था, मैं बताऊं, यो बताऊं थारे तेरे लग वाए बात, इसका हिसाब भी कोनी आंदा, ना तो यो ठाण आंदा। एक दो टम तो यो गोइज में तो लकड़े सै। मन्नै तो कृति प्रीति धोरै मिला था फोन है। अच्छा। दो तीन घंटी मारी, उननै भी कोन ठाया और आपनै भी कोन ठाया। मेरे तो चिंता ही होगी थी, कालजा खड़्या हो गया था, मैं के बात होगी भाई, फोन कोन ठांदे, टेंशन से बात होगी, मैं याद आ रही थी मन्नै उनकी। ना, बात बूत किमे नी, टेंशन किमे नी चौधरी साहब, सब मौज है, आनंद है। और बालक वो जा रहे थे, वह उसमें घेर में जा रहे हैं सारे, वह काम पर जा रहे हैं, फिर वो प्रीति और जा रही है। कई दिन हो गए थे फोन पर बात करी। अच्छा, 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 ठीक कराया तो। आ रही थी मेरे बैठे बैठे, मैं मिला ले। ठाया कोनी, फिर आपने भी कोन ठाया, मेरे तो चिंता ही बढ़ गई, सांस आ खड़ा हो गया था। न, सांस ना ठाया करो घणा ही उम्र। हाँ। बालकां तै बेरा ममता किसी हो चौधरी साहब। बिल्कुल, बिल्कुल। और काम धंधा तो ठीक सै नी सारा? हाँ, जमा बढ़िया है, अपनी दे बात है। बस बढ़िया सै, सारी कर ली काढ़ा कुड्डी। ठीक सै, फिर आपने भी कर ली होगी काढ़ा कुड्डी? हाँ, बढ़िया होगी, सुथरी हो रही थी, 40-45 मण किल्ले की एवरेज आगी, ठीक होगी। हाँ ले, ठीक सै भी चौधरी साहब। ठीक सै, फिर आई पाछै बात करवाइए। आहो, ठीक सै। हाँ, ठीक, याद करके। आहो। किसका फोन था? ओ, समधी का था। अच्छा, के कहवैं थे? के कहवैं थे, बोल्या, ये फोन कोनी मिल्या बहुआं का। अच्छा, नू बोल्या, हाँ, चिंता सी होगी। सांस का मरीज सै यो। अर नू बोल्या, गर्मी की सी टेम ला, सांस खड़्या हो गया मेरे तो। हाँ, तो टेंशन हो ही जा बेचारा, के करे, फोन नहीं मिला तो अपना ही कालजा उठ ज्या सै। अच्छी बात सै, बालकां फोन नहीं मिला तो मेरे धोरै कर लिया, नहीं मेरे धोरै तो कुआं करता है कोई नहीं। अच्छा, न्यू कहूँ थी, वा भतेरी की माँ आई थी। और वा न्यू कह थी कि चार एक बोरी गेहूं दे दोगे के थाम, बेचो सो तो। दे देंगे, अपने फालतू लागे इतने। फालतू सां ए, अपने तो मंडी में गेरने पड़ेंगे। और न्यू सै के वा मांगैं सैं तो दे देंगे कि आठ मंडी आली तो वो पैक सै घेर, मैं तो नू की नू जाऊंगी। पूरा घरां पड़ी है, उन्हें मैं कहूँ सूं। घर आले में तो दे दियो, चार नहीं तो दो बोरी तो दे दियो, अच्छा मुँह ला जा सै मेरा उसका गेली। देनी है तो चार ही बोरी दे दो, दो आपने दे दी तो दो किसे और ने पूछ दी हांडे की वा। ठीक सै, कह दूंगी मैं, उसने ले जाएगी चार बोरी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, सब्जी आला, मैं तो रुपया का भी सर रह जा सूं किमे रुपया धेली मन्ने भी दे दिया कर, गोज में घाली हांडी जा। तेरे पर रुपये कोनी? कड़े सै मेरे पर रुपये, कुइयां देखी जा सै मन्ने। अरे देण लाग रहा सारियां ने। ओ, देण लाग रहा, घर में खर्चा हो जा सै। खर्चा ना तो के बता, संदूक खरीदे है। संदूक कोनी, 100 चीज लेणी पड़ जा सै। आधी हाण तो सब्जी मैं ले आऊं। कै रुपये देऊं? इब देगा कोन दे, न्यू बता दे। नहीं, रुपये तो दे दें, घरां ओड़े काम में आवां, मैं बाहर जा रही हूँ। हाँ, यही तो कहूँ सूं मैं। हाँ। 2 एक हजार रुपये दे दियो। 2000? भाई, घणे लागैं सैं 2000 रुपये। 2000? सासू खाना ना हो रहा तेरा तो। 2000 तो थोड़े लागैं हैं। ठीक सै। नू हाल है। 1000 रुपये ले ले। वो ना, ये 1000 रुपये भी रख ले, 1000 रुपये ले ले। आओ, फिर इनका के करूंगी मैं? इनका तो ले लेके मैं फिर ये समझ दूंगा और दे दूंगा। बकरी दूध भी दे, मिंगण गेर का ना दे। मन्नै एक बार बाजार में जाके आणा सै, ओड़ै के बेरा कितना खर्चा बण जे, आया पाछे दे दूंगा। ठीक सै, फिर न्यू कह दे, अक आए पाछे दे दूंगा। हाँ, तो फिर तो जमा ए इब्बे दे, इब्बे दे। बेरा कोनी कद्दे देख ले, तेरे बरगा कंजूस आदमी मन्नै देख्या नहीं दुनिया में। बहू कोनी आई, कई बार होली। हाँ, किमे चा पीण की मन में आ री होगी तेरे। और के, तेरी तो देख ली बार, तो पीसे ले अर मेरे कानी आवै पीसे दे। ओहो। पीसे दे। ओ, म्हारे घर ना दे के आऊं सूं मैं, तेरे घर में ए खर्चा हो सै इनका। बहुआं का यो काम सै, बाबू चाय ल्या दूं? हाँ, तो उनका, अर तो पीसे दे, पीसे दे। हाँ, ल्या। ए प्रीति, ए चा ल्याइए तेरे बाबू खातर। तू भी लिया करे एक आधी बारी। इब मैं करी जांगी, सारी उम्र होगी मन्नै तो करदी नै, मन्नै ना टिकण दिए ताए। आग बाल रखी सै के, कई बार होली, मन्नै तो होकती पिए भी है, बुझी रही सै। बस सारा दिन तना तो होक्का ए होक्का। हाँ, होक्का दिखै सै, एक भरया था, उसे पर रोणा पड़ रहा सै। के करण लाग रही है? किमे ना, आ गया आप? और आ गया। पाणी ल्या दूं आप ताईं? ले, प्या दे पाणी, पिया तो था ले। माँ कित जा रही है? बेरा कोनी माँ का मन्नै भी। बाबू रे? बाबू का भी ना बेरा मन्नै तो। बैठ जी। ओह, गर्मी घणी पड़न लग रही। गर्मी दिखै आपनै? और? लागै भी है। गर्मी तो लागै है पागल, बता, सारा दिन काम करूं बाहर, तन्नै बेरा कितना काम पड़ै है। फिर क्यां तै जाया करो, किसने न्योंदा दे रखा आप ताईं? काम तो करणा पड़ेगा, ब्याह के रुपये कोनी तारणे के? सारा काम थारे सिम गया। सिमण की कौन सी बात है इसमें? काम तो करणा ही पड़ेगा पागल। ठीक सै, कर लियो काम। मैं न्यू कहूँ थी, दो चार दिन रुक जाओ घर नै, फिर कर लियो काम। क्यां तै, के था? मेरा जी कोनी लागदा आपके बिना। अरे पागल, सारे रहे घर, म्हारे बाबू रहा बता, फिर तेरी बेबे रही, जी क्यां कोनी लागदा? अच्छा, इस घर में मैं ना घुल मिल जाऊं ना, इतने किते कोनी जाणा। आप मेरी बात नै समझते ही कोनी। पागल, काम तो करणा पड़ेगा, तन्नै बेरा लोग खाल पाड़ लेंगे, जरा रुपये नहीं दिए तो। के सब्जी बनाओ आज? मैं तो किमे ना बनाऊं। क्यां तै, किमे तो बना ले। ना, बाहर खा के आवांगे। और रहण दे, बाहर खा के भी तन्नै माँ का बेरा कोनी, इबे तो तन्नै के बेरा, दो चार दिन होए, तन्नै कोनी बेरा कसूती है वा। किमे ना कहो। आओ, कोनी कहूं मन्नै। माँ तो अच्छी है, थामे कोनी लागदे मन्नै अच्छी तो। दाऊ रही है ठीक ठाक जी, आपे लाग जाएगा। घुल मिल के रहिए उन गेल पागल। मैं तो घुल मिल के ही रहूं हूँ। सारी उम्र तेरे धोरे नहीं रहूंगा, बता, मैं किते जाऊं सूं तन्नै छोड़ के, पल्ला पकड़ लिया तो। न्यू कहा करे। सारी बात करी जा। बोली। मन्नै न्यू सुनी है, अगर एक लड़की ब्याह करके जावे ने, तो अब वो अपने हस्बैंड के बारे में सोचे है कि वो मेरे धोरे रहे, पर आप तो रहते ही कोनी, टाइम ही ना देते मेरे तै। दिन दिन में जाऊं, सांझ तो घर आए रहूं, सांझ तो घर आया हूं उल्टा। रहण दो। इब रात दिन तेरे धोरे रहूंगा तो बता, घर के के सोचेंगे? के सोचेंगे? किमे ना, कुछ ना सोचे। रहण दो ना, आपने न्यू कह दो, रहणा कोनी मन्नै घर नै। घर आए रहूंगा और मैं कड़ै जाऊंगा, काम तो करणा पड़ेगा। ठीक सै, काम में कर लो फिर आप। जाओ कड़ै इबे? जाऊं हूँ, काम करूँ मैं भी। ये माँ तो तू काम करे, तन्नै दे दिया मैं टेम, को घड़ी बताणा रही, उठ के चल पड़ी। फिर आप ही कहो, काम तो करणा पड़ेगा, तो मैं भी काम कर लूं। ठीक सै, रोटी सब्जी बना ले भी। ले बस। और के करूं? दो दिन आई नै होए हैं। नून इसकी बेबे रही, बता जी क्यां तै कोनी लगदा इसका। जी तो लाणा पड़ेगा। मैं सारी उम्र घरां थोड़ी बैठा रहूंगा। छापा वाला सूट तो माँ सिमवा लेगी, उसे का बढ़िया लगेगा। पर ये रंग मेरे कने कोनी, ये दोनों तो मैं सिमवाऊंगी। ये तो जमा ई पसंद आ गया मुझे। कीर्ति। हाँ माँ। के करै है? सूट देखूं थी, सिमवाने देऊँ और ये दोनों सूट। अच्छा। हाँ। यो तामे सिमवा लियो, ये मैं सिमवा ल्यूँ। यो मेरा सै? हाँ। तन्नै ये छाटे सैं? हाँ। आए, ये तो सैनू के सोहणे लागेंगे ये सूट तो कीर्ति। हाय माँ, ये मैं सिमवा ल्यूँ नी, उस खातर और ल्या देंगे। तो के उघाड़ी हांडेगी बेबे, तेरी खातर ल्या देंगे और। इसी कोई बात कोनी। ये तेरे रंग पै सोहणे कोनी लागैं। मैं कदे सूट ल्याऊं तो हर बार नाट जे, के बात? तो तेरे ल्यांदी कोनी के, मैं ल्यांदी कोनी, छोरा कोनी ल्यांदा? माँ, तू बड़ी हंडत है। माँ, वा बात कोनी, कितना दिन मेरी मौसी के गई थी मैं, मेरी मौसी ने बहुत रंग चाह तै दिए, बोली सिमा के पहर लिए। इब जे मैं इननै सिमा के नी पहरूंगी तो के कहवेगी वा? तो देखण आओगी तेरी मौसी, नहीं देणे सैं तो न्यू कह, देख मैं देऊं कोनी। माँ, इसी कोई बात कोनी। तो और किसी बात सै? बात तो इसी ए कर दी तन्नै, अक द्यूं भी कोनी, ले भी ले। ले, मैं तो टाल कर दी। हाँ भाई। क्या हो गया? अरे किम्मे ना, किम्मे बात कोनी, बैठ जा। अरे कुछ न, तेरी बेबे नै या शिक्षा दे के भीतर वा बड़ी रह सै कमरा में, कम तै कम म्हारे धोरै बैठै, बोलै, बतलावै, बाण पड़ै। नहीं उसनै एकली के बाण पड़ी रहेगी, सुहावै कोनी उसनै आदमी। माँ। को लाल बाती हो रही है, के बात होगी? इसी कोई बात कोनी, बे वा छोटी है, इतनी समझदार थोड़ी है। वा छोटी सै, तू तो बड्डी सै, तू तो समझा सकै है उसनै, यही तो बात कहूँ सूं। ठीक है, समझा दूंगी मैं। नहीं, नहीं सही, बे ज्ञान कोनी। तन्नै भतेरा ज्ञान सै, भतेरी पट्टी पढ़ा देगी तू। समझा देगी या, क्यां तै सिर पर चढ़ रही है, के बात होगी? बताऊं के तन्नै, सिर पर चढ़ रही सै, धमकाऊं नहीं के गलती करै तो टाबर। धमकावै तो फिर तो ये सिखाणी पड़ेगी तन्नै, के बेरा। ओ, एक के सांस लाग रही सै। लाल लुगड़ी आली दिखदी है, हैं, मेरे करण लग गया। अर माँ नै भूल गया, 9 महीने पेट में राख्या था। माँ की बात तो बताओ, बिना काम सोना क्या तारी है? अरे ठीक सै, या बता देगी तन्नै के बात सै अर के नहीं, मैं तो जा सूं। ले, किमे बात ना बूत ना। की हो रहा है? और मैं क्या हुआ था? सूटां का रोला था। सूटां के रोला होता? कदे ले आऊं मैं एक आधे सूट, उन्हें ना काबू कर लेगी, न्यू कह सीनू सिमा लेगी। सीमू नै के आपां सूट देंदे कोनी? अरे देंदे हैं, एक आधा और दे देगी तो तेरा की बिगड़ जाएगा, तेरे को सूटां का घाटा है जी। ठीक सै, मेरे कन तो किसे चीज का घाटा कोनी, ताम अपनी मनमानी कर ल्यो। मैं के मनमानी कर ली? कदे मेर ल्यो, हैं? माँ कानी बोलोगे, न्यू कोन कह सका था, बिन रह मेरी मेर बात उसके चली गई। इब तय है तो सिर पर चढ़ रही है। फिर जरूरी था ब्याह करवाना? ब्याह के कोनी, ब्याह वाली गलती कोनी, गलती तो या हो रही है कि मैं थारा लड़दियां के बीच में आ गया। चुप चुपाला साइड में लिकड़ जांदा, ठीक रहंदा। ठीक सै। मानत किसे की सै? ले। मैंने के गलत कह दिया? या पैंट बुशर्ट ले आई हूँ तेरे खातर, सिमवाणी हो तो। कया भी बटेऊ नै देओगे? मैं देव तो किसे में कोनी, लेकिन मैं चेक की कोनी सिमाया करूँ, मैं तो प्लेन सिमाया करूँ। बस। ये धर ले तब, या पैंट सही है और बुशर्ट आपां प्लेन लिया वहाँ। ठीक है, तन्नै तो न्यू बहानेबाजी करने हैं, ना सिमवाओ। पीना तो ना आई ना दुनिया, छोटी छोटी बातां मुंह फुला ले। हाँ, हाँ, मुंह फुलाना ही दिखेगा तमने तो। सूट पसंद कर लिए ने मैंने, इसे पर रोना हो रहा सारा। के यार, महीना तो हमने आई ना कोनी होया, इब तो पहले इस तरह चलेतर करण लगी, आगे बेरा ना के करके छोड़ोगी। मैं करण लगी? सारा खोट मेरे में दिखा ना था। मैं करण लग गया, मन्ने सिमाने दे सूट। ठीक सै, मैं तो सिमवांदी कोनी, जिस दिन थारा मन करे नी, उस दिन ल्याके दे दियो एक आधे, नहीं तो मैं तो टाले कर दूंगी। लुगाइयां टोकेगी नी, अपने आप शर्माओगे तम। एक एक दिन में तीन तीन सूट बदले जाणो होता ना। फेर तेरा गत्ता लाग रहा है, अपना गत्ता लेके आऊं मैं। अरे किते ते ले आई हो, फिर नू क्यों कहे, सिवांदी कोनी, पहरदी कोनी, यो कोन करदी, वो कोन करदी। ठीक सै, रोए जाओ कर्मा ने। ये भी इसने के कर दिया कर्मा ने रोण वाला? तने मेर कोन लेनी मेरी? तो और किस तरह मेर लिया कर, मन्ने बता दे। तू तो लड़न लाग रहा मेरे गेले। प्यार तै ही बोल सके इन बातां ने। मैं तो प्यार तै ही कहण लग रहा था, तन्ने लागे कड़वी ये बात। पकड़ इनने, दे दिए तेरी माँ ने ले जाके ना, सिमवा देगी उसे के। ले, धर इनने एक पासे। अच्छी आफत तो ही हुई ये तो। ब्याह तो के करवा लिया, पर तो पंगा ले लिया दिखा है। अरे, राम राम भाई साहब। राम राम। अरे सोनू। हाँ भाई साहब। ठीक है ना? कड़ै हांडे भी मुंह? अरे सोनू भाई, मैं तो घर तै आया हूँ। गर्मी बहुत हो रही है यार घर। के गर्मी हो, के बेगन हो रहा गर्मी का। और सुना फिर? बस ठीक ठाक भी, के सुनाऊं और बस हो रहा टाइम पास। के बात, तू नू माड़ा माड़ा मनसा करके क्यों? माड़ा माड़ा तो गर्मी के टाइम में माड़ा होया करे, और के होकरा। काम धंधा ठीक चलता? काम ठीक चल रहा है, वो एक आधा किल्टा था नहीं, वो तो दिया बेच मन्ने। जमीन बेचण की थोड़ी होया करे। सोनू, बेचण की तो कोनी होंदी, फिर नू है मजबूरी में बेचनी पड़ जाए। कल ना बालकां ने दिक्कत आ जाए। बाबू, राम सा। अरे राम राम, राम राम। तो कतोड़ बसोला ठा लिया? यो तो थोड़ा काम सा, ईंट सी पड़ी थी उड़ै। अच्छा। मैं ला ही रहा था। हाँ बाबू, गाम में क्यों खड़े हो था? ये सोनू आ गया था, मैं तो जद देखा मैंने वहाँ सोनू छोटा छोरा है यो? हाँ। अच्छा, अच्छा। ठीक। ठंडा ठंडा ले रखा घर, चलो चाचा, ठंडा ले रखा घर। चल भाई सोनू, छोरा कहो तो चल। ठंडा के यार, गर्मी में काम कराएंगे आगे जाके नहीं। चल सोनू भी के कदे कदे आवे है। और कदे कदे। और चल, आ जा विक्रांत भाई। चल फिर बैठ। फोन भी आया उसका। किसका? राजू का। अच्छा। उसकी बुआ बाबा मर गई। हाँ। उड़े जाके आना था बिग जी आप। कोई नहीं, जा आवांगे, मेरे एक बार दोबारा चल रहे। चलो गए, बैठ गए। हाँ, बैठ गए। ठीक है, घर कानी चालू गई? हाँ, घर कानी चालू। ठीक है भाई। बैड पैड ले गया नू कुकर भाई। ओहो, बड़ी अड़काई दुनिया हो रही है भाई। ये दाने तो के काट लिए, लोगां ने बैडे कोन छोड़ी। बाबू। हाँ भाई। इसका फोन आ रहा है। आ रहा, तेरा काका कह रहा है, को बैडे पैड ले गया। ओ भाई, ठीक से आके देखूंगा मैं। हैं? वो कौन पैड ले गया? के भाई, मैं तो आड़े बैठा था, मन्ने के बेरा कौन ले गया। बाबू, मैं नू कहूँ था, मोटरसाइकिल दिवा दे मन्ने, गर्मी मर जूं, मैं जाऊँ आऊँ काम पे। मोटरसाइकिल? और के? ये गर्मी लागण लगी तन्ने? गाम देखे कितना पड़ा है। बेरा हमने गाम का 1.5 लाख का आण लग गया। अर तेल रोज का बढ़े से। फिर मैं कहूँ कौन नया दवा दे, पुराना दवा दे कोई, मिल जाएगा 50-60 हजार रुपया का। पुराना मोटरसाइकिल लिया पाछा नहीं, और रोज धुम्मा दे खड़ा रहेगा, और तू मिस्त्री का खड़ा रहेगा। पुराना नहीं तो फिर नया दवा दे बाबू, किस्त मैं भरदा रहूंगा। ओ, देख्या नहीं किस्त आला, तेरे छिंद रहे पीसे तो मैं देऊं हूँ। फिर बाबू पीसे देवो तो कमाई भी तो तन्ने देवां सारी। और ये कमाई कमाई, भाई बात सुन ले, बात सै नू रुपया नहीं एक, ईब जमीन ली थी नी तेरे ताऊ की, उसने दे दिए भाई मन्ने सारे पीसे। ठीक है, ईब को तेरे पे साधन ल्याण ने पीसे नहीं मेरे पे, अर को क्या है और ना नहीं। ठीक है, तेरा काम जो कर चलदा हो, नू चला ले। नाटे नहीं जे सीधा हो के ना। किमे कोन दवा के ले आओ, कदे किमे कह ले सही। के बड़बड़ाण लाग रहा है तुम्हारा? के माऊ, रोज जाऊं, उड़े पैदल जाऊं काम पे, नू कहूँ था मोटरसाइकिल दवा दे एक। किसने, तेरे बापू ने? और के? ओ, तन्ने कही भी तो किस ते कही बावड़ा, वो तन्ने मोटरसाइकिल दिवाओगा, हैं? मैं ती क्यों ना कही तन्ने? नू कह देगा, मेरा जिक्रा कोन करया, माँ बेटे की एक बात हो रही थारी, तो तन्ने बेरा कोन इसका? मन्ने बेरा से, फिर ये दिवा देगा के? इसने आज ती किमे चीज ले से, किमे चीज की न्यू कह दे कि या चीज ले दे, ना, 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 कदे हाँ कोन भराइयो। फिर किमे सारा तू ला दिए, तेरी फिर भी मान जेगा। यो द्यो चाहे ना द्यो, तेरा सारा मैं लगा दूंगी बेटा। मन्ने लको लको कतर राखी से थोड़े घणे, किमे तेरे मामे आके जा सूं। हाँ माँ। वो कट्ठे कर राखी से, हाँ, सच्ची? देख के राजी होया से। और राजी तो होऊंगा, बता, सारे मोटरसाइकिल लेके आओ काम पे, मैं हूँ इसा पैदल जाऊँ हूँ। ठीक से तो मेरा बेटा, तू भी मोटरसाइकिल लेकर ना जाइए। ठीक से, मैं मोटरसाइकिल लेऊंगा। कमी बेसी पड़ा ना, तो भाई पे बूझ लिए फोन पे। अच्छा की? ठीक से, फोन पे पूछ लूंगा। नहीं, मेरे मामा पे दुआ दिए। एक बार बाहर तो पीसे ले ले, किमे बिना काम का चैन हो बेटा, और तो के बात से। मेरे मामा हुआ के शान से, बात में भी थोड़े गैल गए थे, जमाए कंजूस पड़े हैं। ए, गड्डन जोगा, तभी तेरा बाबू बरगा ही से, वो भी उन्हाने दिए जा सक, बात में थोड़े गैल गई से। और के माँ, ठीक कहूँ मेरे बाबू, घर तो चल नहीं जितने बोले, मारा का डीजे बजाना चाहिए, डीजे के भी पूरे कोन करके। ओहो, ठीक से। अच्छा, उसने रुक्का मार, बोड़िया ना किमे ल्यावा मेरी खातर चाह पानी, किमे सेवा ना कर दी, वा तो कह से कोन कंधा उसने, पा मेरे भड़की जा से 24 घंटे। माँ, सवेरे तो काम पर जाऊँ, सांझ ने आऊँ हूँ। तू सारा दिन घर हो, तू करवा लिया कर कह के ना। कह दिया कर माड़ी थोड़ी पाँ बोच दे बावड़ा, के जुल्म हो से, बूढ़ी लुगाई के नु कह। इब पाँ दुखण लागे माँ। साची भाई, दुखा से मेरे पाँ, झूठ कोन बोलती बेटा। इब तो आराम ते बैठी रहा, इब कितना किमे काम करना बता, दो आ रही घर में। दो तो आ रही सा भाई, फिर भी थोड़ा घणा जो मेरा बस का सा वो तो डिगाऊं ही सूं मैं। इनका भरोसा क्यूकर छोड़ दियूं? ये बाई I संगी। ठीक से, मन्ने मोटरसाइकिल दुआ दिए, ठीक से नहीं? ठीक से, दिवा दूंगी। और के? ठीक से। बरतू लिया। कदे अभी बाबू की पंटिया में है जी। कद्दी चलू? हाँ। लइए और धो दिए। एक सूट रह रहा मेरा, एक तेरे जीजा की टी शर्ट रह रही है। मैं क्यों धोऊं? धो ले अपने, मेरे धोए थे तने काल। धोए थे, यो कौन सा मतलब होया? तो और किसा मतलब होया करे, नू बता दे। एक बात बता, मैं तेरे कपड़े चकती फिरे जाऊंगी, ल्याके दे दे, सारे धो दियो मारे। अच्छा, मैं ल्याके दूंगी जब तेरे कपड़े धुपेंगे, न्यू कपड़े ना धुपते। ये मैंने ल्याके दिए है नी, इतनी चपड़ चपड़ बोलण लाग रही। तो तू ल्याके दियो हो, चाहे ना ल्याके दियो, मैं ना धो के दूं। बकवास ना करे, इसे घर में रह, सारे इकट्ठे रहवां। फिर के करूं? के करूं? का बट रख्या अपना जो इतनी बोले तू? मेरा तो बट रहा है। बट रहा है, नहावे धोवे सिंक के भीतर बैठ जाएगी। और के काम करे सै? कपड़े कपड़े धोए तन्ने आज। फिर तू के चाहे, घर का काम करूं मैं तो ना है। हे भगवान, तो के करेगी? हाँ? काम करण खातर तू है ना, कर लिया कर। क्यों, मैं नौकर लाग रही हूँ? तो मैं लाग रही हूँ, मैं तो ना होता काम है, बराबर काम करेगी, ठीक है? करूँ मैं तो। कोन्या करूँ, न्यू पार कोनी पड़े तेरी, अरे मैं भी कोनी करूँ तो। फिर ना करया करे, क्यों सिर ना है, मेरा चल जाएगा घर, चल रहा है मेरा तो। चल जाएगा। जबान कितनी मरवा ले, काम मार लाग रही है जबान तो। तलाक में के गप बना रखे सै, झूठ का सामी ना, के होगा, के होगा रिश्ते, के होगा रिश्ते, हाँ? के होगा? हाँ, की सही बात है ना, हाँ? बहुत शौक मारो तो नहीं, हैं? बेशर्मा, शर्म कोनी आती, गाम का लोग देखां, छातां पै चढ़ रहे सैं। मेरे घर में कदे कीड़ी का खपका होया करता ने। राणी लड़न लग रही सैं दोनों की दोनों। काम करके राजी कोनी माँ, जद कहूँ थी इसती तो मैं। का कर ले, तेरे हाथ टूटा है। तो मन्ने इबे गोबर भी गेर के आणा है, मैं उरे लागी रहूंगी घर में। के बात सै? तो माँ, इसने मेरे काल कपड़े धोए कोन्या। माँ धो दी दोनों के। सेज बिछा दे थारी, सो जा दोनों की दोनों। हरामजादियो, शर्म कोनी आती, दोनों भाण भाण लड़न लाग रही। और ये इतनी ऊंची ऊंची बोलो हो ना थामी, ये अच्छी बात कोनी, और मेरा का तो जमा ही कोनी। आज तो इतना सुथरा नहीं बोले, ऊंची आवाज में थामी ना देखा भी होगा, सुना भी होगा। अच्छी के काट के ना दाब दूंगी दोनों ने। चल, काम करा, गला होगा रसोई में। चलेगा भी। बेकार सी दोनों की दोनों। खुद ने भी गाल खाई, मेरे ते भी गाल सुनवागी। बेरा नी इसका तो के हो रहा, दिन भर दिन भर कामचोर बणदी जावे। देवर, ओ देवर। फोन में लाग रहा सै। न्यू कोनी भाभी रुक्के मारण लाग रही सै। भाभी, कुकर आणे होए? देवर, एक काम आई सूं मैं तो थारे धोरे। बोल, के काम है? कहंदी आणी तो मन्ने थोड़ी सा हिचका सै, फिर आई सूं तो बतानी ही पड़ेगी। बता, के मुसीबत है के? मुसीबत तो के सै देवर, न्यू कहूँ थी मैं 60-70 हजार रुपये की साथ दे। के करेगी? देवर, वो तेरला भतीजा मानदा कोनी, मोटरसाइकिल ल्याऊंगा, मोटरसाइकिल ल्याऊंगा, न्यू जिद्दी लगा राखी सै उसने। अर मन्ने भर ली, हाँ। अरे मेरे धोरै इतने बणे कोनी, ज्यां तै मैं तो थारे धोरै आस लेकर आई सूं। तो भाभी कितने के चाहिए तन्ने, बता। दे दो 70 हजार रुपये। इबे चाहिए? दे दियो भाई, आज मां तड़का मां एक दो दिन में हो जिसे। देख, इब तो पड़े हैं 50 हजार रुपये, बाकी तड़के ले जाएगा दिन, 20 हजार रुपये और दे दे, ठीक है? ठीक सै देवर। देख, देख, गिन ले। ना, थम के कम देओगे गिणन नै। ना, फिर भी हाथां में काढणे जरूरी है। ना, भरोसा सै मन्ने थारा पर। ठीक सै देवर, 20 एक हजार रुपया का और करिए। ठीक है, कोई बात कोनी, हाँ, भर ले तो कर दूंगा, कोई बात नहीं। ठीक सै देवर, हैं? ठीक है, ठीक। आ, तेरे भाई ने ना बताइए। ना, ना, उसका आगे क्या है तो बताऊं। हाँ, किसी आगे जिक्र ना, ना करिए। कौन जिक्र करूं? बाबू, के बात, किमे ढीले ढाले से लागो हो? ढीले भाई, बुढ़ापा आ गया, बुढ़ापा में ढीले होया करें, और क्या होगा? ये ढीले तो हुआ सा बाबू, न्यू भतेरा काम धंधा कर लिया, फिर किमे दर्द दर्द हो तो दवाई गोली ले दूं। ना, दर्द दर्द तो गोलियां तो के जा भाई, टेम में इतनी होगी आदमी की, मैंने जुगर बुढ़ापा में हो ही जाकर था। ना, ठीक हो। बाबू है। आइए विक्रांत। हाँ, के बतलाण आए रहे हो? के बतलाण, वैसे आपसरी में लाग रहे हम, तो बतलाण। न्यू ए पूछूं था, मैं बाबू ढीला ढीला सा दिखे था। हाँ। तो कुतड़ जाए? मैं तो रहा था, थोड़ा काम से जा रहा था। अच्छा। हाँ भाई। हाँ। तो यो कोट पैंट सा गाड़ रहा, बेल्ट पहर रहा, न्यू काम चल जाएगा, ये काम कुम कर ले किमे? भाई, करांगे काम तो। कद करेगा? या बात तो ठीक कही छोरे ने। यो देखिए, अफसर की तरह बेल्ट लगा रहा है, कपड़े इसके, काम कुम करदा कोनी यो। करांगे बाबू, के करूं, काम मिलता है कोनी कोई। बाबू, बात न्यू है, काम कुम कोनी मिलदा, यो लक्षण कोनी इसके, काम तो सारा मिला इसने। काम करे बिना काम कोन चाले। करांगे बाबू, लेटो आगे। हाँ बाबू। हाँ। अपना किला काय में बेचा था तने? 45 का दिया था भाई। अरे भाई। हाँ भाई। के बात होगी, तू इतनी इंक्वायरी करे है? अरे इंक्वायरी तो के है, हैं। गांव में चर्चे से चल रहे हैं। बाबू तन्ने तो बेच दिया 45 में, अर मेरे चाचा ने टपा दिया 55 में। 55 में? हाँ, 55 में। अच्छा। धोखा कर गया बड्डा अपणा गेले। या के बात बाबू, अपणा आगे तो नू बोल्या अक भाई भीम मन्ने दे दे जमीन, वा घर की घर में रह जेगी, तेरा काम सध जेगा, वो तो फिर चाल खेल गया बाबू। चाल खेल गया। अरे मन्ने सोची तो नू थी, मैं घर की घर में रह जी, फिर मन्ने नू के बेरा था, यो नू धोखा होगा। धोखा तो हो गया बाबू, बड़ा हो गया। मन्ने तो अपणे करके दिया था। अरे, तन्ने पक्की बात बेरा है, कदे हुए यार आपसरी में? ना, ना, नू क्यों करूंगा यार मैं? वो मेरा दोस्त कोनी साहिल है। हाँ, हाँ, हाँ। उसका बाबू ने लिया है। हाँ। पक्का बेरा इस बात का? पक्का बाबू है। विक्रांत, हो तो गया धोखा ही हो। सच में तेरी चाची भी आई थी। अच्छा। पीसे मांगे थे, वा नू बोली 70,000 की शायद दे। हैं, फिर बाबू दे दिए तन्ने? मन्ने 50 तो दे दिए भाई, और 20 की हाँ पर राखी है। या भी लगी बाबू चोट है, 10 तो वे खा गई, अरे भी ये 70 भी किते नहीं आई गई। अच्छा रे। यो कुण से जन्म का बैर काढ़ा बाबू, 15 लाख की उड़ै चोट मार दी, 50 ही भी लेगे। मन्ने के बेरा, यो नू ऊपर ऊपर चालण लगा सौदा। ये तो आपणे पाणी में बिठाण खातर बैठे हैं सारे। करो बाबू फिर किमें। इलाज करना पड़ेगा इसका तो। हाँ। ठीक सै बाबू, मन्ने एक जगह जाके आणा था। और इस बारे में सोचिए बाबू, नहीं तो फिर तड़के लठ बाजेंगे और कुछ नहीं है। ठीक है भाई, मैं सोचूंगा इस बात खातर से जरूर सोचूंगा। माँ, किमे बात कोनी थी। अर मेरी सासू बाहर तै आई अर पटापट मारे दोनों आगे। नू बता दो, थम मारण खातर भेजी थी के उरे? मैं ना रहूं उरे एक तलाक। हाँ, भेज दे मेरे बाबू ने। शर्म तो आई ए कोन्या उस लुगाई ने, शर्म आती तो मारती ए ना। ठीक सै, भेज दिए। उनने भी बेरा लागे किसके गेल पंगा लिया है। ठीक है, ये बेरा लागा बुड्ढी ने तो। घणी जोर जोर तै मारे थी ने, मेरा भी मारे, उसके भी। अरे राम राम चौधरी। चौधरी साहब, राम राम। आज तो दोपहरे दोपहरे आ रहे हैं। बस लाग्या गेड़ा। अच्छा, छोरी आ गया। टाइम सा ही था, हाँ। प्रीति, ए प्रीति। बाबू। ए, के बात है? ए, के बात? नहीं, प्रीति, के बात है? प्रीति क्या सुनी है? दो कप में। आजा भाई। आजा। के बैठ जा चौधरी साहब, देखिए। कोई नहीं, बता दो, बतावा के, बता दो, दाऊ बता दो। बैठ तो चौधरी साहब एक बारी। के बात है? बाबू, सारी हाण माँ म्हारे ऊपर हाथ उठाए जावे, बात बात पे। बात बात पे? तो हमने मेरे तै कोनी बताई फिर? थारे के बतावां, या बताण देवे जब ने। अरे बता भी दिया तो के करोगे बाबू, तम तो डरो माँ तै। आज लग चिड़िया लग का खुदका कोनी होण दिया मन्ने। आज ये इतनी बात बड़ी होगी। चौधरी साहब, फोन गया था, रोंद रोंद दिया कहीं का। अच्छा, फोन गया था, फोन में आगी मुत्ती पोई सही ना, छोरिया ना, हैं? नी ना पहली तो, नी ना खड़ी हो, स्यामी खड़ी तेरे ससुर का। शर्म ना लिहाज किमे सिखा राख्या सै, कोनी सिखा राख्या? गणमुतनी फोन वाली कौन सी बात है? घर क्यां तो बताई जांगी। तो बताई जांगी, घर में छोटे मोटे किसका कोनी होंदी। पर भाई, चा पाणी तने पूछी कोनी जानते, तू भी सर पर चढ़ रही। दिखे छोरी, कह ले मेरी। कितनी दुखी कर दी और कितने दिन ब्याह ना हो लिए। दो ये छोरी देखे सूख के रांगड़ हो गया इनका तो। अच्छा, किसका घर ना होंदी छोटी मोटी, हत्ता भी मुंह उठा कर ना रह गया, बेटियां का बाप सै। थोड़ी घणी समाई करी होंदी, फोन पर बात करी होंदी, म्हारे गेली तने। माँ, के बोलण लाग रही है? के बोलूं हूँ? म्हारी तो सुणावे, मेरे बापू ने भी सुणाओगी के? बड़े वाला जी बीच में ना बोल्या कर, अच्छा के? तेरा बाप की मिला सा आ गया तेरा बाप। मार काम में तो लाट साहब है, इस घर में कौन डट जा तो, दोनों घणी ना बोला। मैं बात करूंगा ना चौधरी साहब बोले। तो डट, चौधरी साहब, इनने तो फोन कर दिया था, फिर तू भी तो मेरे तो फोन कर सका था कि न्यू बात सै। चौधरी साहब, फोन पर रोई इतनी थी, आणा पड़ा, कुछ भी कोनी समझ में तो। हाँ, फांसी पर चढ़ा राखी थी तेरी छोरी, देख ली होंगी इब तो। हाँ तो डट जे, फिर बोले सै। मन्ने न्यू कह दिया, मैं बात करूंगा रे चौधरी साहब बोले। बात न्यू है चौधरी साहब, मैं समझा दूंगा, ठीक सै। आपके इनकी भी बेटी है, उसकी बेटी, इनकी बेटी, ये माँ बेटी है, और छोटी मोटी बात हो जाया करती, आड़ै होगी होगी तो कोई बात कोनी, मैं समझा दूंगा। तू न्यू कर ले, चौधरी साहब खातर चा बनवा पहला। देख ली चौधरी साहब, बेटी ठीक किसी है। क्यूकर रखा ना बेटियां ने। देख। ओहो, देख ली तने, कुआं देख ली, फोन पर सुनी है तने। भीतर से हम इतनी बोलण लायक। फिर जबान ने काट लियो के चौधरी साहब, हैं? हाँ, माणसां बीच में बता। बोलण लाग री सै। घर में से तन्ने न्यू कोनी पूछी सै कि भाई इन बहुआं की गलती के सै, इसकी के है, तन्ने इस बात का बेरा पड़ा? बाबू, थाम ए बता दो, म्हारी गलती के है? मन्ने बेरा ही कोनी, मैं तो न्यू कहूँ, मन्ने तो बेरा ही पाट्या है, मैं कौन सी गलती बताऊं? बात किम्मे भी कोनी माँ बताणा लाग रही, कासण मांजै तो रोवै, बुहारी काढै तो रोवै, दोनों चुड़लम चुड़ला होई ना सैं, बता, यो लखण भी ना दिया, तेरे घर न्यू लड़्या करदी के ये? तो काम करना पड़ेगा। बाबू, काम सारा करां, हर काम में कमी काटेगी। पहली देख ले यार, दो घरां में ब्याह थी, हर एक घर में जरूरी कोनी थी, तन्ने बेरा इनके चुड़लम चुड़ला होंगे। काम तो चौधरण कदे भी कोनी, कोई घरां भी। और आस पड़ोस आले सारे जाणैं भाई छोरी कितनी कमेली थी। वो तो ले दोनुआं के चुड़ले पाटां, होगा तो मन्ने बेरा कोनी। माँ, कोई काम कर ले, उसमें कमी तू ए काटे है। ये तो न्यूए चली जा। ठीक सै, न्यू बता मन्ने इब, के फैसला करया? और ले जांदा हो तो ले जा इन्ने दोनुआं ने। इतनी अकड़ ना दिखा। हाँ। ठीक सै, ले जाऊंगा। देख लिया बाबू, ये किस्मत चालू हो गया, तैयार है। ले जा इन्ने, तेरी जरूरी है। चौधरी साहब चुप रह जा। तो करवाओगे ढूंढ का नाश है। तू चल। बैठ चौधरी साहब, तू बैठ। ले जा, ले जा, ले जाण दे। और ना तो। तो भी जे भीतर है। अनाथ आश्रम में खोल जाएगी चौधरी साहब ये। आओ हो। माथा का चेप ले इन्ने। इसकी बात। ठीक है। हाँ, बैठ, बैठ तो जा। इसकी बात रे समझ में आई कोनी आई, या के कहना चाहवै थी या न्यू कहना चाहवै थी। ये दोनों बेबे आपसरी में लड़े जा है, कासण मांजै तो, कुर्ते धोवै तो, इसका कहना था मन्ने धमका दे, यो रोला था, इब ते तू ले जे अर ते तू ना ले जे। अच्छा चौधरी साहब, या बात थी के? तो या तो बात थी चौधरी साहब है, मैं जद का तो कहण लग रहा था, तन्ने सुनी तो कोनी। मैटर समझ में आ गया मेरे। ठीक है चौधरी साहब, मैं समझा दूंगा जांदा जांदा, ठीक है? हाँ, जांदा जांदा समझा दे, कर सारी बात छोड़, पहला चाय पानी पी ले। चाय पानी पी लिया, एक बार मैं समझाया उन्हें। पी तो टाइम, लिया टाइम से कोनी समझाण दे, बारी बारी जाण दे, वार होवे। प्रीति, हाय प्रीति, तेरा ससुराल ने सारी बात बता दी मेरे ते। थारी दोनुआं की कोनी बणती आपसरी में, उनका के खोट सै, मिलके कोनी रह जांदा थारे पे? बाबू, या ए कोना रहती। रहण दे बाबू, जाणे है इसने तू, काम करके तो राजी कोनी, सारी हाण मन्ने सुनवाई जाएगी। ये सुणनी तो मन्ने पड़गी थारे खातर, ये गलती तो मेरी है, बिना सुणी मैं आ गया उरे। बाबू, इसने सुनवाई है सारी बात, या कोनी मानती मेरी। मन्ने? तन्ने सुनवाई है, बात तो तन्ने बढ़ाई। शुरुआत तन्ने करी। हाँ, ये बेलड़ नहीं देते। फिर करे तो के हाय। की बताने की? ए। तू क्या बताया करे? चुप है, मेरे स्यामी बेलड़ नहीं था मैं, पाछे तो के कर दी होगी था मैं। और ठीक रहो तेरा ससुरा तेरी सासू, और मन्ने भी इसी भुंडी भुंडी सुणनी पड़ी। और आगे छोरी हो, खबरदार है, जब इसी मड़ी भी सुणने में आगी थारी, देख लियो, तेरी घेटी ने काट दूंगा मैं। तन्ने बेरा फिर तेरा बाप किसा है? ठीक है बाबू। दोनों मिल के रहो और सासू ससुरा की सेवा करो। ठीक सै। ठीक सै ना? ए, तन्ने बेरा तू घरां भी निचली कोनी टिक्या करदी, बात करती रहा करदी। अरे ये बोर्ड वाला घर वाली बात ना समझे। ठीक सै बाबू। मैं तेरे फोन कर दी, कोई बात हो जी कली। ठीक है बाबू, बैठ जाओ, चाय बनाऊं थोड़ी। ए, चाय तो पी रखी, तम सुथरे रह लियो, फिर पीऊंगा के, इब तो बैठण का ही मौका कोनी मिला ढंग से। दोपहरी में, दोपहरी में जाणा पड़ा थारी वजह ते। और आगे शिकायत नहीं आनी चाहिए, मैं तो चालूं हूँ। ठीक है, घर तै फोन आने रहे हो भाई साहब। ठीक सै नहीं, ध्यान रख, दोबारा नहीं कहूँगा फिर मैं। ठीक सै बाबू। नाक कटवाएगी धरती जमाए, इतनी सुणनी पड़ी इनकी खातर। न्यू के देखा, तेरे कारण होया है। भाभी राम राम। राम राम देव, राम राम। आ जा। और ठीक ठाक हो? ठीक ठाक, क्यूकर आणे होगे? बस आ गया था, काम था, आ गया था। बोल देवर, के काम? अच्छा, न्यू कहूँ था मैं, मन्ने वो जो जमीन दी थी नी, हाँ। मन्ने तो 45 की दे दी। हाँ। और थामने वो बेच दी, मन्ने तो अपना करके दी थी। देवर, अपना करके दी थी, हमने फायदा लग गया, हमने बेच दी, के जुल्म होगी? सब कना है, दुनिया का व्यवहार सै यो। ना, धोखा करे भाभी, ये तो पता। के धोखा करया तेरे गेली? धोखा करे। कोई धोखा कोनी करे हम ही ना। अच्छा, न्यू बताओ, पीसे ले आई थी, उनका भी टाइम आ गया अपना। हाँ? 70,000 रुपये ले आई थी मैं। कौन से 70 है? वो मोटरसाइकिल का नाम लेके कोनी ल्याई थी? मैं कद ल्याई तेरे पै रपिये? 70,000 रुपये ल्याई रे। क्यों फालतू बात करे सै? ना भाभी देख, नू तो करे ना देख। ये मान यो प्लाट मतलब थोड़ा उसमें बेच दिया ऊंचे दामां में, तो तज्या तो झूठे नाम लगाओ सै, 70,000 रुपये ले आई थी। भाभी और बैठे थे आप, उस दिन कोनी ल्याई थी तू? कद, मैं तेरे घर नै गई कोनी, मन्नै तो 6 महीने हो गए तेरे घर कानी जाई है। भाभी गलत बात करे यार तू तो। क्यों, गलत बात क्या होती? और गलती होगी है। 45 का मन्नै बेचा था, तमने 55 का बेच दिया, इसका मतलब तो फिर वो सारे बचत होगी। मेरे कानी तो टोटा गेरण की तो सोचो हो। तन्नै जो कीमत लगाई थी, वा कीमत हमने दे कोनी दे, न्यू बता मन्नै। मन्नै तो कीमत मिल गई थी, तो फिर ये नगद आले तो दे दे। क्यां के नगद आले? मैं कोई नगद रुपया कोनी ल्याई, अच्छा के? और मेरी बात सुण, भूल कै नै जिक्रा ना कर दिए इनका, अक भाई 70,000 ल्याई थी, 60,000 ल्याई थी, क्यां के रुपये ल्याऊं थी, म्हारे थोड़े रुपये सै, मैं दुनिया रुपये तन्नै दियूं। मैं तो गाम कट्ठा करूंगा भाभी देख। गाम मैं कट्ठा करूंगी, तो कट्ठा ना करिए, मैं लुगाई की जात सूं, या थारी लुगड़ी, और ये बुला साबत गाम। मैं तो गाम समझ गया ना? इब तो जाऊं मैं और गाम कट्ठा करूंगा फिर मैं। ओ कर लिए गाम कट्ठा, आया गाम कट्ठा करण आला। क्योंकि तन्नै म्हारे रपिये ले लिए, तू मेरे धोरै भर लिए गोज मेरा बेचारा। हाँ, ना ठीक सै पाले भाई, तोड़ करके आओ, रिंकू नै भी ले आइए। हाँ, ठीक। कर दिया बाबू फोन, इब आण में ही है। ठीक सै भाई, सारी बात ही खुल जी। इसा के काम हो गया, बोले जल्दी आ जाओ। चाचा राम राम। राम राम। आ जा भाई पाले। कोई ना भाई। बैठ जा। और अमित भाई? ठीक है, तुम सुनाओ। इन्हें लिया ने। फोन करया था अमित भाई, सब ठीक ठाक है? भाई फोन तो सच ही करया था, मजबूरी इसी पड़ गई। मजबूरी? इसी के मजबूरी हो गई अमित भाई? हाँ भाई, तम म्हारी बातां स्वाद ले हो। तो इसमें स्वाद लेण आली कौन सी बात कह दी हमने? अरे स्वाद लेण आली बात नहीं, तम नू बता दो, हमने किल्ला थारे तै 40 लाख में दिया था, दिया था? 45। 45। 45 में दिया था। हाँ। तमने कै में बेचा हो? 55 में। बेचा? बेचा कद भाई? रहण दो भाई, इतने सीधे भोले ना बणो। तमने यार अच्छी करी के म्हारे गैल 55 में बेच दिया वो। भाई, भाई, बेच दिया किसने? कौन कह रहा बात बेच दिया? विक्रांत। हाँ। बताइए, साहिल का बाबू ने कोनी खरीदा? साहिल का बाबू ने ले रखे, वो मेरा दोस्त रहा। और बेचा किसने? हमने बेचा भाई, तमने ले रखे तो थारा हो गया, वो तम बेचोगे, हम तमने बेचा भाई। हमारा नाम था वो। ना इसका नाम, ना मेरा नाम, ना हमने बेचा भाई। हमने तो सुना। जितना साहिल है, उसका फोन कर। नहीं, एक बात बता दे भाई, घर में चल तमने नहीं बेचा, फिर भाई घर में और कौन है? भाई, मैं सुबेरे लिकड़ूं हूँ, रात नै बड़ूं हूँ, यो सुबेरे लिकड़ा, रात नै बड़ा, इसनै बेरा हो तो मन्नै बेरा कोनी इस बात का, ना इसने मेरे आगे जिक्र करया कोई। भाई, इसी बात होंदी तो बापू जी करा करे रे। अरे मालिक, किल्ला भी खेल लिया रे। तेरी माँ 70,000 रुपये लेके गई। 70,000 रुपये? हाँ, मोटरसाइकिल कतरे लेके गई थी। इन्हें रिंकू ने बाइक चाहिए होगी। न्यू बोली। तो थी मेरे उनके पीसे खातर भी नाट गई। यो के मैटर है? 70,000 रुपये तो भाई मैंने माँ पै लिए थे, फिर माँ तो को थी मैंने जोड़ के तो रखे हैं। भाई, वे रुपये चाची ने नहीं, मेरा बाबू ने जोड़ के धर रखे थे। ये बेरा ना भाई, के कहानी बन रही है, मेरे तो नहीं समझ में आई को। तन्ने तो कोनी बेरा, बेरा तो मन्ने है। या बाइक म्हारले 70,000 में चालै है। पालेराम, तन्ने शर्म आणी चाहिए, थारे बालकां बराबर है ये, हैं? तन्ने सोचना चाहिए थोड़ा बड़ा। हमने कद फर्क समझा है मैं? ये बैठे दोनों बूझ लो, कदे किमे चुप बोल ले हो, किमे कोई काण कसर होई हो, कोई बात बता। तो फिर बात का बतंगड़ बना रखा है। मन्ने क्या ना बना रखा, हमने तो बेरा ही पाट्या है बात का, नु जमीन दे दी, हमने जमीन का कोनी बेरा, 70,000 रुपये दे दिए, बताओ चाचा, कही हो तो, बताओ, अमित तन्ने बताई हो तो। अरे विक्रांत बैठा, बता, महाराज की बात तो न्यू है, जब चाची आई थी घरां, तो चाची लेगी है। हाँ, तो बूझ लो कौन, म्हाने बताओ तो बेरा पाटे। तो चाची ने जिक्रा कोनी करा थारा के? तो म्हारा के जिक्रा करती तो हम बता ही देंदे। देख भाई रिंकू, बात इतनी सी है, तमने किमे कोनी बेरा, थारा घर का मैटर है, थारा घर में थारी कितनी पूछ सै, कितनी की नहीं हुआ, तो थारी समझ है। हमने तो यही सोचा कि भाई घर में तम हो, बड़े हो, अच्छे ब्याह थे दिए भाई, अपना सारी बातों का बेरा होगा, लेकिन तमने किमे नहीं बेरा। लेकिन मन्ने एक बात का जरूर बेरा पाट गया, म्हारे लायक ही भाई म्हार है। अमित भाई, तो नू है, बड़े हैं माँ बाप भी, ब्याह में क्या ना बेरा पाड़ा थे। अरे और हमारी इसमें कोई गलती हो तो नू बताओ भाई, तन हमने यो कर दिया। अरे और करते थे हमें भाई, इसी बात और चाला की बात सुन लियो। हाँ। बाबू लेण गया पीसे। ओड़ा भाई, चाची इसी इसी बात कह दी, थारा को बता भी नहीं सकता मैं। न्यू बोली, घणी तो के कहूँ, अक बोल्या के लिखतम पढ़तम सै, अर लुगाई की जात सी, गाम कट्ठा कर दूंगी। ये बात कहण की हो है के? ना भाई, मेरी माँ इसी बात कोनी कह सकती। तू भाई, बात कर रिंकू। रिंकू, फिर एक काम कर ले भी, कै तो मुंह दुई करवा ले, अर कै जाके पहले अपने घरां जांच पड़ताल करो। ना कह सकती, वो 70,000 रुपये लेके तेरे तै बताई थी, वो ल्याई कित तै? मेरा तो जिक्र ए कोनी, आलू गली में तो धर रखे हैं इकट्ठे करके ना। फिर तू इस बात का किस तरह कह देगा? पागल लेगी थी, तो साझेदारी क्यूकर लेगा? भाई, अपने घरां जाके बेरा पाड़ो। रोल हो सका भाई। अरे यो जब तसल्ली देण ला रहे, तो जमीन भी दे दी, तन्ने बेरा जमीन का? मेरा जिक्र ही होया है। फिर इधर मेरा कभी कोनी। तम बाहर कमाण कितने की देर रोल तो। या तो फिर घरां चल ले, बेरा पटे भी अपन तो। भाई देखो, हमने तो थारी उसमें डालनी थी दिमाग में। भाई, हो सके तो म्हारा किमे दे दियो सहारा, नहीं तो हम तो भाई पहले मरे पड़े। पहले सहारा तो इनके सहारा, जिसने बेची है म्हारा, किमे नू जिक्र ही कोनी तो म्हारे कने के, किमे नू हम दो आने आए होंगे। अरे यार, बड़ा आदमी मेरा हाँ, बाबू, घरां गया, घरां गया आदमी की इज्जत लूट ली यार, या कोई बात हुई यार? घरां गया, हम मिले हो दोनों, दोनों हम तो बता कौन सा मिले हो, तन्ने की बात हुई हो तो। फिर थारे घर में भाई लुगाइयां की चल रहा फिर? ये लुगाइयां की चल रहा, आदमी की चल रहा, जाके लुगाई ते मिलेगा, लुगाई ते व्यवहार कराएगा, लुगाइयां की चल रहेगी। तम आदमी ते मिले हो तम। तम रहो तो कोई एक बात हम रहो कोनी, तो हम म्हारे तक कदे मिले, आप फोन करे, आज फोन कर दिया, जरूरत पड़ी तो। एक बात बताओ। फोन कर सको दे भाई, तेरी माँ ये पीसे लेण, फोन देवांगा ना देवां, क्या में जरूरत पड़ गई सी? भाई, एक बार भी। हमने के माड़ी सोची थी, नुए भाई, आपने बिल्कुल सही सोची थी, मैं नु कोन कहंदा। हाँ। लेकिन तम भी सीधे अलम म्हारे सिर पर धरण लग रही है, कोई बात है के? देख भाई, म्हारे खातर तो तम बड़े भाई हो, भाई, तम बड़े, कह सका। भी कसर छोड़ी हो तो नु बता दे भाई, हाँ, उड़े कसर छोड़ दी। ना, ठीक सै, फिर इब कर दो, हाँ, तो इब कर कहण लग गए, तो हमने करना में डाल ली है बात, तो ये बात ऐसा देखा है, के समाधान होवे। ठीक सै बाबू, फिर चाल के पूछ ले, ठीक सै। चाल खड़े हो। वो ताश आला तो बैठा, कदे खाम जुआ जुआ खेलता हो, बता दे सब किमे। कोई ना, चाल, ये देखा है। पूछ ले उसने, कदे जमीन का सारा सौदा डिगा दे। देखा है, के समाधान हो सके, नहीं इसका है। देख लियो। ठीक है, चाचा, करांगे जरा उसको। कराएं, समाधान करना है, इस बात की टेंशन लेने की जरूरत नहीं। छोरे हाथ तो भर के गए हैं, छोरे ठीक लागे मन्ने। देखो भाई, किमे आप भर के किमे दे देवेंगे दे। चाचा, बात नु है, भाई और तो ठीक है अपनी जगह, उन्हें में कमी लागी मन्ने तो। भाई के ठीक सै, के नहीं ठीक सै, बात बेरा के सै यार, घरां रहण लाग रही, क्या तो कोनी बेरा इन भाई, इन बातां का, बाकी तो ठीक सै, भगवान जाणे सारी। पर आपां के करां, अपना अपना काम बनना चाहिए। चल। भाई, ईमान आ जा। जे है। ले, दो, यो बैठा बाबू भी। चार, हाँ। गुप्ता। क्या गिनती करे है? अरे बाबू, तो एक हिसाब सा। हिसाब किताब तो फिर जोड़ लिए, गाम में किते छोड़ोगे के बोलण जोगे? सही हिसाब जोड़ा बाबू। हैं? नहीं, मतलब है, बात के है? ना, बात के है, बात का ही कोनी बेरा। नहीं, बात की मैं करूंगा तो बात का बेरा होगा। वो जमीन ले थी। हाँ, जमीन ले थी। कित है वो? वो दे दी। जिक्र करया बाबू? जिक्र करण का ही जरूरी कोनी समझी है। जद ले थी, जद करया था मन्ने जिक्र। हाँ, करया था जिद तो। जद कड़े करया था, जद भी कोनी करया मन्ने तो करा। लिया पाछे तो हमने मूल कोनी कहा, अक बे तन्ने जिक्र कोनी करया। ना, वो गाड़ी बेची नू कहा था, हाँ, या गाड़ी बेचनी पड़ेगी, अपन जमीन लेनी है। हाँ। फिर भी नहीं जिक्र होया, गाड़ी बेच दी वा। हाँ, तो फिर वा जिक्र तो होया, पाछे होया पिछे दिन नहीं। मेरी बात सुन ले बे छोरो, मन्ने लाग्या फायदा, तो मन्ने दे दे। ई मन्ने आगे नु लागेगा नहीं भाई, आड़े या जमीन लेणा में फायदा, मैं तो थारी खातिर करूँ हूँ। मन्ने के करना है, मन्ने गले ले जानी है। तो कम से कम बता तो दंदा। अरे बताण ने के बताणा, मको सूत बैठा जिक्रे चल लेंगे, बता देंदा। ना, हाँ। सूत बैठेगा, उस तक के कह के ली थी अपन ने? चाचा तो जमीन तो लेगी नू भाई, भाई घर की घर में रह जाएगी। दोनों भाई सा, हैं? अगला तो नू सोचा कोई बात ना, भाई नहीं मिलनी है, के दिक्कत है, हैं? अरे बेच दी किसी और तै, अगला का तो नू हो रही है, 45 में ले, 55 में दे दी, तो आपका कमाई के चक्कर में, प्रॉफिट के चक्कर में मेरे से बेईमाना करे है। फिर क्या हो गया? दुनिया का वो हाल है, तो वो पीसे फालतू लागत थोड़े बेच दी। आज तेरी कसर थी, 70,000 रुपये ले आई थी, उसका वो कित है? किसका तो ले आई थी? मत को ले आई चाचा कने। को ले आई? बुलाऊं? 70,000? हाँ, चाचा कने 70,000 रुपये लाके नाटगी रे। क्या खातर ले आई भी माँ? घर में बुलाओगे? तो 70,000 रुपये तो माँ ने दिए थे मेरे ती। हैं? ये थे। इसकी मोटरसाइकिल खातर ले आई थी मैं। तो वे भरने कोनी करी मैं। मैं तो कहती जोड़ के तो रखे हैं। जोड़ के भाई पूरे को ना, पाछे उधारी लेनी पड़े, के करूं मैं? तन्ने दिए पीसे, तूने को तो किस्ता में ले आया हूँ रे। नाटन की के जरूरत थी, नू तो पूछ ले, उस तो नाटगी, और उस तो अच्छी बुड्ढी कह के घर तै दबाया है। नाटी तो नू, तेरे बापू का डर लगा, मन्ने काट दे करता है। अरे, कौन काटेगा, हैं? सुनोगे? देख लियो भाई। कड़ै कड़ै तै कर्जा ठा राख्या होगा, किस किस के भरोगे तम? कर्जा क्यां का ठा राख्या है? मैं अड़ै जमीन लेण की बात करूं, तम कर्जे की बात करो। ले लियो जमीन और बणा लियो हवेली, रह लियो। मैं तो उरै रहंदा कोनी, मैं न्यू करूं हूं, अपणे ठा के बोरी बिस्तरे, आपां चालांगे। भाई, उरै कोनी रहंदा किते। तू तो कोनी रहंदा, मैं भी कोनी। हाँ, तो आपां किते ही रह जावांगे। हाँ। किराया भाड़ा पर रह जाएंगे। अब मन्नै तो कोनी रहणा। हाँ, इब तो हम इतने बड़े हो गए, स्याणे हो गए। बैग ठा ले अपणा, घाल ले बैग में। किसकी सुणांगे? सुणो, तो तमनै सुणाओ कौन है भाई? थारा कोई सुणाओ, के कह रखी उसने? घर का आदमी चाचा तो, इसने कह दी। तन्नै बेरा कितनी बेइज्जती हुई म्हारी उड़ै? तू क्यां खातर नाटी? और पीसे क्यां खातर पीसे ल्याई? नाटी, नाटी कोनी, न्यू बोली, लुगाई की जात सूं और गाम में हल्ला कर दूंगी, माणस कट्ठे कर दूंगी, और बड़ी बात या घर का आदमी नै कही। चलो, चलो, ये कोनी रहणा। ठीक सै। ठीक सै, रह लियो तम ए बाहर। बस लियो, जमीन ले लियो, प्लाट ले लियो, घर ले लियो, और रुपये भी और किसे कने बचते हो तो वे भी ले लियो। ना तो छोड़ दो हमने। ना बेटा, खड़े जाओ भाई। ना जाओ। जाओ। मेरा पगला जावांगे। ना। लिकड़ जाएंगे। बस लो। जाओ। आ जाओ। ये पड़गी शांति, गल गया घी सा। इब मांग ले ये पीसे और किसे पै, ठीक सै, फेर नाट जिए। इब कल तो भीतर नाटी थी तू और इब कल गाल में नाटिए। मेरी गलती होगी, मन्नै माफ कर दे तू। रह के गया, किस तै माफ करूं, के करूं, रह भी के गया, वह गए, ठीक सै। इब आड़ै तरफ रह के गया, न्यू बता दियो, यो कुआड़ रह गया, इसनै खोल लिए, भेड़ लिए, जै सही मान्नै नी, तो उननै मना ल्या, गलती तो उन पै मांग ले, मांगणी हो तो। अच्छा। हाँ। तो पीसे मांगणे थे तो मेरे पै मांग लेंदी। मैं तो थोड़े दिन न्यू नाट्या था, हूँ हांडे के मोटरसाइकिल नै, कुआं गाल में नूनै, कुआं नूनै, ल्या के पीसे उधल धड़े करे जे नाटी जे। हैं, इब रो आंख्यां में घुट्ठे दे दे।